के प्रभारी मंत्री अमरजीत भगत ह बालोद जिला के चिरचारी अउ मिर्री टोला गांव पहुंचिस। ए दौरान मंत्री भगत ह गौधन न्याय योजना के शुरुआत कर स्टॉल मन के निरीक्षण कर किसान मन ल किट घलोक दिस। त उहें मंत्री अमरजीत भगत ह किसान द्वारा लगाए गए गोबर ल तौल के गोबर क्रय पुस्तिका म दर्ज करिस। साथ ही हरेली पर्व के लोगन मन ल शुभकामना दिस। माननीय मुख्यमंत्री जी ने गोधन योजना का शुभारंभ करने का जो घोषणा किया है, इस योजना के प्रारंभ होने से गौपालकों को अतिरिक्त आमदनी होगा। जो गौपालक छत्तीसगढ़ में गौ पालना जो है बोझ समझते थे, अब उससे आमदनी जब होने लगेगा तो सब लोग उसका रख रखाव भी बढ़िया करेंगे और 2 रुपया किलो में गोबर भी बेचेंगे। अतिरिक्त आमदनी होगा, छत्तीसगढ़ में खुशहाली आएगी। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।